तोरी चुनरी बा लाल का जाने सा ड्राइवरवा कहाँ चल गई खाना खाए। जा सारे हम साफ उफ ना करम आओ ना ताव जे अपन बाप के नौकर समझ के धइले बान। कहाँ गइल रहलो कहाँ? अच्छा साफ ना कइले हम 10 गो रोटी अभी खा के आ गइनी ईस्टमन चौक से अते अभी देखो तनी ये पूरा ही माटी लागल बा। काहे लागल बाटे? कहाँ माटी लागल? अरे अरे पूरा साफ कइनी है हम। अब एकरा में अगर कुछ कमी बुझाता तो अपने से साफ कर। ई सब काम ड्राइवर के बाटे भाई। देखो खुराक मंत्री बा हो सब अंदर हो तो पाइप पूरा के कॉलर ने तार खुराक मंत्री बाटे तो तू कल। ई सब काम ड्राइवर के रहेला, खलासी सब ना करेला ना। हम ना करे करे के बाकी बखेरा करबे। बखेरा ना करो तनी। हम कहतनी कि तू गइला खाना खाए 10 रोटी ठूर के आइला, एको बेर कहला कि हां रे ते बारे खलासी गाड़ी के तो चल तू 2 रोटी खा लिए कहला। तोरा से हम का कहनी है कि पहले देख 1 नंबर में ड्राइवर आवेला, 1 नंबर में आवेला। एगो बात बताओ पहले, मालिक से पैसा तो तू हमरो खाए के ले होबा कि हां ले होबा नु कि खलासियो बाटे साथे तक खाए के बाटे। कहां बाटे हमार खाना पैक करके ले ले? 1 मिनट हम तो ये कहनी है कि पहले ई गाड़िया के रखवाल पर माल लोड बाटे ना। माल लोड बाटे हम समझता नहीं। देखो हम साफ सुथरा सब कहनी है। अब भूख लागल बा तो का कहल जाला? भूखे पेट भजन ना होखेला। सीधी सी बात हम कहतनी कि काम करे के बा के हिसाब हम दे। तो माने देखो गजब आदमी बा, अपने भर हीरा हेर लेला, भर पेट खा के आ गइला। हम भूखे प्यासे बानी, हमरे से इंग्लिश बतियाओ तरह की काम करबे कि ना करबे? तू हमार मालिक बनल बा। ड्राइवर से बहुत हम ना जाने नहीं। 1 मिनट सबसे पहले ये बात हम कहते हैं कि ड्राइवर के मेन काम ड्राइवरी के बहुत रिस्क बाटे। ड्राइवर सब लेके चलता है। तू खलासी बाड़ा तारा तनी समझे के चाहिए। ठीक समझ गनी। तू ऐसे बतियाता रह जैसे तू ड्राइवर ना बाड़ा। तू धरती के बहुत बड़का कोई एकदम अफसर बाड़ा। ड्राइवरे बाड़ा। ड्राइवर खलासी में ज्यादा के अंतर ना होखेला। तू स्टीयरिंग पर बाड़ा, हम स्टीयरिंग के बगल में बानी, ठीक नु? यही अंतर है। तो कहे के मतलब बाकी अपने खैला पीला हमरा भूखले छोड़ले बारा तो हम जब खइबे ना करम त काम काहे करब? ना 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 हमरा टाइम पे खाना ना मिली का कहल करब? तरह से का कहनी कि साफ कर तू आओ तरी तो तू खाना खा ली है पर माल बात तू साफ कहनी ना पूरा त अब तक चाका भी हम देखत कहत नहीं कि चाका हो जोन बार पिछला चकवा ओकरा के खोल के तनी धो देवे के बाद पानी मार देवे के बाद ऊपर। अरे त साफ कहनी है देखत तरी के सुना ना। तू पानी मारे के कहत रह, यहां पानी पिए के ना बा। बोतल में पानी लेके आइला ह, खा पी के अपने आ गइला। यहाँ सुना ये हमारा हिसाब करवाता। हमरा तारा जोड़े ना काम करे के बारे ना ना ऐसा ड्राइवर जोड़े हम काम ना करे। हम फोन लगाओ तनी। फोन लगाओ मालिक के हिसाब कराओ। फोन लगा के हम पूछा तनी ठीक बा? लगाओ तारा ऐसा खलासी हमरा नाम। अरे छोड़ा यार ना ना। तो 4 लाइन में जब हम चले नी नु हां तो हमरा इंटेलिजेंट मतलब चाहिए। आ सुना इंटेलिजेंट हम कम इंटेलिजेंट हमरा इंटेलिजेंट चाहिए। तो हमरा जैसा छाप के एगो रख लेनी मेहरबानी हम कोई नहीं। हम अंगूठा छाप खलासी बनी। हम अंगूठा छाप तू हमरा से ज्यादा पढ़ल लिखल बा। नहीं सफाई अभी भइले नहीं के। अरे सफाई छोड़ा ना। है देखो ना की लागल बा। है देखो ना हेन से लेके आ कोना तक ले साफ कर दे। शीशा कॉलर नहीं आगे लाओ शीशा कॉलर ये साफ करे। शीशा सब हम जाना खाली नाम करेला त्यान तोरा बे मतलब के तारा का ना ना हमरा से ना होई। तू हिसाब कर। माल पका जौन लेके जातनी माल ओ में से आधा तरह के दे देतनी जौन हम कोयला ऊपर पार्ट टाइम ठीक बात। वो हम अकेले भूरा तनी तू ना का खाता रहो में से निकाल के ना मनोरंजन। एक बात तू समझो ना उ सब बात बा सुनो तारा का हम हिसाब दिवा देतनी हम फोन कर दनी तू अपन ले जा मालिक से हिसाब दिवा द। लेकिन अगर हिसाब दियाइल त मालिक के बता दे हम कि माल में से सारा खा लेवेला आ बेच देवेला रास्ता में। सोच लियो तो पहले सोच ला हिसाब। अगर हिसाब दियब अगर हम नौकरी हमार छूटल तो तोहरो नौकरी ले भी तब कह देहब कि बेचेला माल। पिछला बेर का रहे सेव लेके आवत रहनी जम्मू से तो आधा सेव तो तू रास्ते में खपा दिल। हम ना जानता नहीं 50 रुपया के 50 के माल 40 में बेचेला। हम तोरा के अपन जान के तोरा आगे स्टीयरिंग बैठाओ तो नहीं तोरा के बैठावत ड्राइवरी सीख ले आते हमरा ये कर ना। तो कहे के मतलब मिला जुला के चल। ड्राइवर खलासी मिला जुला के चलेला तब काम होखेला। और तू हमारा नौकर समझेला कि ऐसे कर वैसे कर ई साफ कर उ साफ कर। ऐसे थोड़ी होखेला। मिला जुला के चल। तू हमारा के मेन ड्राइवर समझो। पहले ड्राइवर के कितना जिम्मेवारी पे तारा बुझाता है? ठीक बा जिम्मेदारी बाटे लेकिन कहे के मतलब कि हमरो तनी जैसे तू ड्राइवर बड़ा तार इज्जत बा तो हमहू खलासी बनी हमरो इज्जत बाटे नु भाई। हमरो तनी ढंग से तनी प्यार मोहब्बत से बोलल। खलासी बाड़ा तो तार हमारा से ज्यादा मतलब कम ज्यादा नहीं खे ना। तू हमरा कम समझेला। तू समझेला कि हम ड्राइवर और खलासी ऐसा थोड़ी बाटे। हम खलासी भाई तो केकरो से कम बानी और ड्राइवर ज्यादा भइलू बटे। हम ठीक बा यार हम मालिक के फोन लगाओ तनी मालिक आवत रह हत ना हिसाब करा दो। ना ना मालिक से बात कराओ हिसाब करा दो। जौन तारा कहे के बाद तू जा हम जाता नहीं मालिक के फोन करके बोला हम आवत नहीं खाना खा के तो बात हो जाए। जा बुलाओ तनी फोन करके। हेलो हां प्रणाम सर।
देखिए ये खलासी कैसन अब एकरा के रिजेक्ट करी तो जात रे तो जोरे निसवा गम नहीं खे तोरा लेखा लड़की हमारा कम नहीं खे। प्रणाम प्रणाम। ओ फोन करिए तो कहाँ नहीं करूँगा घर पर नहीं है खाना उना खा। अब खलासी बहुत अन्याय करता ठीक बा आपका के कहत नहीं पूरा गाड़ी के साफ करेला अब एक ठोप है गाड़ी पूरा मतलब मुंह दिखावे भरना मौगी सब थोड़ा बोला ओकर हिसाब कर दी बोलाओ एकदम मनोरंजन जाए कर प्रणाम साहब काल बा हमार हिसाब करी हमरा ना ले रहे के बटे यहाँ पागल ड्राइवर है सर पागल है एकदम साफ पागल है। देख ली अच्छा ये बताओ है साफ सुथरा नहीं करबा तो तारा के रखल बेकारे नु बा। भारत में दुनिया में खाली एगो पूरा खाली तोहरे ट्रक बटे और दुनिया में ट्रक ना बा केकरो। अरे बहुत बा तो सबके ड्राइवर खलासी से ऐसे बात ना करेला खलासियों के कुछ इज्जत भइल होखेला प्रतिष्ठा एकरा से ज्यादा स्मार्ट लगता नहीं कि एकरा से खराब लगता नहीं। नहीं ई दिन भर नौकर जैसा ई कर ऊ कर ऐसे कर वैसे कर ना हिसाब कर पैसा निकल हिसाब कर हम जाते हैं के कहलो ही हो ना तो बोला हम जाओ नहीं ऑफिस में आके हम हिसाब ले ले ठीक नु हम क्लियर कर दो आज साँझ के कर दो। चक्का कहानी है कि देख तनी पंचर हो गइल कहानी खोल दे जॉब लगा के सब हम सब दे देनी हो। अरे हमरा कर ही के ना बा ई ड्राइवर सही ना आखिर रखल काहे ला जाला पहले रुको बताइए खलासी रखल जाला कि कुछ भी काम ना ई खलासी के अपन नौकर समझता जैसे कि घरे से हमरा खरीद के ले आयल बटे हमरा काम ना करे के बटे हम साँझ के ऑफिस में आए हमर हिसाब उसाब कर दे। ठीक बा तू आज ऑफिस में हम हिसाब कर दे। हाँ तो ठीक बा हम जाता नहीं तो जाता नहीं लेकिन ई ड्राइवर समझ लिया कहाँ लेके जाई तहरा ठीक नु ई बहुत बड़का शरीफ ना बा ई साला का करेला ई हम रहत नहीं एकरा से 20 दिन के साथ से एकरा जोड़े रहत नहीं 20 दिन में ई का करेला ना करेला सब हमरा मालूम बटे। अरे तो तू ही लोग नहीं जानत हां जाना तानी हम के ठीक बटे कि हां जा ना हम तो हम जाता नहीं हम साँझ के आई हमर हिसाब कर दिया ठीक नु ए सुनी एकर हिसाब कर जाता नहीं लेकिन सुन एकरा से बढ़िया जाता नहीं लेकिन कह देता नहीं छापरा में कहियो तू धरा गइले त ना मार के एकदम बर्बाद कर दी तो कहिए क्यों ना तो भेट भइल रहे। अरे तो मारे के बहुत खलासी ना हम रखनी जो जाता नहीं हम साँझ के आके ले ले हिसाब जो आ गया से ठीक तो है सुनी। दोसर खलासी रख लिया ठीक बा ओकरा के हम हिसाब दे दे हम हिसाब अभी ओकरा के बना के दे दी अभी फिलहाल हमरा 2 दिन खलासी के काम नहीं के खलासी बढ़िया हम देखें अपना लायक और वेसवा एगो बा हमार संगतिया ओकरा के धलेम ठीक बा ओकरा के उ बढ़िया हमरा लायक खलासी गिरी करेला। अब फिर दूसरा के रख लिया इनके के हटाइए तो फिर दोसर हुआ तो ऐसा ही करी तो ना सब के ना हिसाब वो हमार दोस्त है जी कि ओकरा पर विश्वास बा उ वेसवा ऐसे कर ना सकेला जौन हम कहेम जौने करी ठीक बा ठीक। हाँ तो नमस्कार भाई लोग कैसा लगा वीडियो अगर अच्छा लगा हो तो लाइक कर दीजिएगा और नीचे कमेंट बॉक्स में आके कमेंट कीजिए क्या था कैसा नहीं था। और देखिए दोस्तों वीडियो को शेयर जरूर कीजिए दोस्तों में व्हाट्सअप वगैरह पे ग्रुप पे शेयर किया कीजिए ताकि और लोग हमारा वीडियो को देखें अपने दोस्त लोग को दिखाइए और लाल बटन दबा के चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा ठीक है। और पिछला वीडियो में आप लोग कमेंट कर रहे थे ऐसे है वैसे है तो देखिए कभी कभी क्या होता है कि मूड के ऊपर होता है कभी कभी अच्छा वीडियो भी बना लेता है आदमी कभी कभी अगर मूड सही नहीं होता तो थोड़ा सा डाउन भी हो जाता है। तो हम कोशिश करते हैं कि हमेशा अच्छा कंटेंट दें आप लोग को अच्छे से कोशिश करते हैं कि हंसाएं। तो बस आज के लिए इतना ही था फिर मिलते हैं अगले वीडियो में कुछ अलग नया कंटेंट के साथ तब तक के लिए नमस्कार बाय लव यू जय बिहार।